बेटी। चैन होया माँ? हाँ बेटी, मैं तो न्यू सोचूं थी, वा लगावै थी ना झाड़ा, जिब सीळक सी पड़ जा थी, तू तो उस्से ढाळ लगाण लागी, तू तो दो चार बार देख के आई मेरे गैल। और के माँ, दिमागदार तो मैं बचपन तै ही हूँ, एक चीज नै देख के ही कैच कर ल्यूँ हूँ। सही कह सै, तन्नै तो एक दो बै देखी थी अर लाग्गी न्यूए, न्यूए तो लावै सै वा भी झाड़ा। मैं तो न्यू सोचूं थी, वा झाड़ा लगावै सै ना, उसका हाथ में किमे सच सै, पर उसा ए झाड़ा तू लगावै सै, उसे ढाळ सीळक सी होंदी आवै सै। माँ, सच साथ किमे कोनी होंदा, इसकी गर्माहट तो सही हो जा है या चैन सा मिलै है। हे बेटी, मेरे तो तू ए झाड़ा लगा दिया कर, उसे ढाळ लगा, कती आराम सा हो रहा है। और देख, इतनी दूर क्यां नै धक्के खाण जांगी मैं, बहुत दूर घर पड़ जा सै उसका। माँ। और के माँ? हाँ बेटा। क्यां तै इनके चक्कर में पड़ रही है? चल डॉक्टर कै चालां, दवाई पाणी ले ले। ए बेटा, डॉक्टर कै ना जां मैं, डॉक्टर की दवाई तै तो या दुगनी चिंगर्या करै सै, करात सै या, झाड़े तै ठीक होया करै। ले माँ, या तो होगी। माँ, मैं न्यू कहूँ डॉक्टर बतावैगा के बीमारी है, जै कोई स्किन की प्रॉब्लम होगी ना, तो इलाज हो जाएगा टाइम रहंदे, ना सारी गळ जाएगी। बेटा, थन्नै ना बेरा, ये तो कदे तै झाड़े झपट्या तै ठीक होया करै, ये इस तरह की बीमारी, ये न्यू ना ठीक हो, जिस तरह आंधा सीसी होई, एक बात बता। झाड़ा लगवाओगा ना तो तावली ठीक होगी। कितनी ए गोली खा ले, आधा सिर दुखदा हो ना, क्यां ए ठीक ना हो। जमाना पुराना था, उस टाइम पर डॉक्टर होया ए कोन्या करते। हम भी कोनी होया करते, कोई कोई बीमारी इसी हो जो झाड़्या तै ठीक होवै है। हाँ, इब तू वैद बण जा, तन्नै तो माँ समझाणी चाहिए। अब भाभी लगाया करती झाड़ा, इब सारे ही लगा देंगे भाई माँ, किमे तो सत पता होंदा होगा, जब तेरी बात बड्डी करां तो। अरे लगाया तो तेरी भाभी ए करदी, आज वा कोथली देण गई आपकी नणद की। अर बेटा, कती न्यू का न्यू आराम हो गया, देख ले। ध्यान तै देख लिए, कदे फूक के रमाने। ठीक सै। कोन्या फूकै, इसनै भूंडी ना लाग। अर मैं न्यू कहूँ माँ, उस पर झाड़े भी लगवाए जा, अर एक बार डॉक्टर कै जाके दवाई जरूर ले ले। हे भगवान, छोरा का ही मन नै तसल्ली ना होंदी, इतना बड्डा घा कोनी हो। माँ, कोथली तै याद आया, मेरी माँ का भी फोन आया था। अच्छा, ठीक ठाक तो सै ना भाई? हाँ, ठीक तो है। वो भाई आओगा आज मेरा। बहुत अच्छी बात सै बेटी। अच्छी बात तो सै माँ, पर मेरी माँ न्यू कह रही थी, बेटा थोड़ा हाथ टाइट सा हो रहा है, ना तो तेरे सासू की तिल दी जा अर ना तेरा सूट। छोरा सूण की मिठाई लेके आ जाएगा। कदे तेरी सासू काली मान जा, एक बार कान मां के जरूर निकाल दिए या बात। हे बावली बेटी, रिश्तेदार का रिश्तेदार ना सोचेगा बारे में, अक भाई उसकी किसी सिचुएशन सै, तो और कौन सोचेगा? अर रही बात, एक मिठाई का डिब्बा लिया होगा ना, म्हारी खातर तो वो ए बहुत सै। अपनी बाहण तै मिल जाएगा, अपनी मौसी गैल बतला जाएगा। किसे के लिए दिया तो पाले ना पाट्या करें सैं। अर ये तो बाहण बेटियां के आदर मान होया करें। रही बात, अपनी कमाई तै पूरे पाट्या करें। अर गोळ का तेल और बता दे, मैं लगा ल्यूँ। ठीक सै माँ, मैं ही लगा दूंगी, आ जाओ। चल। अरे मर गया प्रदीप रे, अरे काट दे, बचा लियो रे। के हो गया? क्या आराम से थारा के? अरे रांड, बचा लियो मन्नै, मर गया। मन्नै 20 बर कह रखी है, यो जेद नै कम कर ले ना, गर्रा गर्र खाई जागा जिब तो। अरे खाण तै कोनी हो रहा पेट यो, इन टुकड़ियां नै मन्नै नाट्या था, ना लगवावै, ना लगवावै, अरे मान्नै कोन्या। टुकड़ियां का खोट कोनी, ढंग तै चाल्या कर। अरे मैं तो नाटूं था, ये टुकड़ी ना लगवावै, कच्चा राख ले। हालणा आया था के माँ? ए बेटी, किसा हालणा आया था? तेरा बाप ढंग तै कोनी चालै। आज मर ज्या मैं, फिर ठीक हो ज्या रे। पैड़ी में क्या बैठा रखा है? ए, ओड़ै तै गुरड़दा आया सै, बच गया, फुट्या कोनी किते तै। ए बेटी, ना टाट सी फूट जाए इसकी। ए बेटी, पाती सड़ गया है। तो बाबू बस। ऊपर के लेण चढ़ रहा था? हाँ तो बेटी, जमा जी लिकड़ गया था, राम के घर तै वो उल्टा आया सूं। आ कोनी ठावै तन्नै राम आ जा, ठा ले खंडवा, धर ले सिर पर, यो भी कोनी उठाई बे। इन पड़वा दी टुकड़ियां नै, मैं तन्नै ठीक कहूँ सूं। बावली बात कर सके, देखिए। बाबू, क्या लाख रुपया मिला कर ऑपरेशन लगे, पड़वा दे ना। बस। ले बेटा। इसा ज्ञान हो रहा, मैं तो याददाश्त जागी, देख ली चाहे। किम्मे कोनी जांदी, चल, हैं? हिम्मत कर ले। बस मन्नै ना बेरा किन्नै जाणा है। कोनी। डायमंड का हो रहा पूरा। कदे मैं कोमा में तो नहीं चल्या जांगा। हे भगवान, कित्ते कोनी जांदा, तू हमनै कोमा में भेजेगा। डट जा, लांगड़ तो कर लेंदे, ठीक है। कित्ते कोनी मेरी लांगड़। 20 बार करके पजामा पहर लिया करना। हे भगवान। बिना धोती कसे बिना इसनै स्वाद ना आवै। बेशरम। हाँ रे, तेरी माँ तो सुहाली है, बहुत स्वाद तै रखी सै। अर नरम इतनी, मेरे तो जाड़ दांत भी कोनी, तो भी मुंह में जांदी ए पिंघलगी। और मौसी, काल सारा दिन की दुखी हो रही मेरी माँ। मैं तो कहूँ था कि मोल ले लेंगे, बोली ना, घर आली के ओड़ हो है। सही कहे बेटा, ये तो चीजें हों सैं। और के, तू आ गया मेरे खातर तो वो ही बहुत सै। और बेटा, जमा ठीक ठाक सै ना तेरी माँ? हाँ, ठीक है मौसी माँ तो। चलो भाई। माँ तो ठीक सै, उसने दुखी रखी जाओगी के? काम धंधा पकड़ ले तू भी किमे। काम धंधा तो जी नू है, देखण लाग रहा हूँ। एक एजेंसी आला तै बात करी थी, वो नू बोल्या अगला महीना तै आ जाइए। ये पहले एजेंसी में क्यों जा है, कोई ढंग का काम देख ले, आगे भी काम आवे। सही है, जाण तो दो एक बार, बाहर निकलेगा जब बेरा लागेगा कमाई के चीज होवे है। तो ये तो मजदूरी है, या तो कद्दे भी कर लो, कोई ढंग का काम देख भाई। कोई ना, जब ढंग का मिल जाए तो ढंग का कर लेवां, एक बार किमे तो करां। बेटा, इतना पढ़ लिख रहा सै, वाही बात सै, कोई फार्म फूरम भर लिए। मौसी, बेरोजगारी बहुत हो रही है। कर लो माँ। मिलती तो कोनी नौकरी। ठीक है भाई। कोई ना, तू बैठ, मैं तेरे खातर चाय बना के ले आऊँ। हाँ, बना ले बेटी। और मौसी, मेरी माँ बतावै थी, वा आराम है के रात कुरतली कढ़ रही थी? हाँ बेटा, इब तो घणा ही आराम सै, या तमन्ना झाड़ा लगा दे सै। इसने किसा झाड़ा लगाणा हो मौसी? बाबू, क्यों मुर्गे की तरियां तण रह्या है? बैठ जा ना आराम तै। भाई, मन्ने इसा ढंग लाग्या, मेरी कुल्ली उतर ली। जाण दो। और भाई, मेरा एक्सरा उक्सरा करवा दो। हैं? मन्ने इसा महसूस हो, शरीर म्ह तै किमे किमे डिग रह्या सै। एक बात बताऊं, किम्मे कोनी डिग्या, ऊं दर्द महसूस हो रह्या, ऊपर तै पड़्या है ना, तो दर्द तो होगा। भाई, फेर नू लाग रही तो पासड़ी टूट रही तो। किमे ना टूट रह्या, यो हल्दी आला दूध पी ले, आराम हो जाएगा। हाँ भाई। लो बाबू। या कौन सा भाई? बता दूंगी तने। हाँ? क्यों बुढ़ापा में सुणे सै, मेरा मुंह तै किमे भुंडी लिकड़ जाएगी। अरे मान लियो मेरी बात है, मैं इतनी ऊंचा तै पड़्या सूं ना, किमे न किमे पुर्जा डिग गया है मेरा। बाबू, तेरे औजार आगे पाछे हो रहे हैं, ज्यां मारी तन्ने दर्द महसूस हो है। जे कुल्ली टूट जांदी ना, तो उड़ै तै रड़ती कोनी आवर तू। दर्द तन्ने बेरा कितना हो है? टिक के बैठ जा, अपने आप सेट हो जाएंगे ये। ठीक सै भाई, ले मैं तो बैठ जा। के? कुल्ली डिग रही थी तेरी तो, बैठ क्यूकर गया? अरे रांड, कोई ना है संभाला तो बैठना तो पड़ेगा, हैं? और मैं तन्ने कहूँ सूं भाई, आड़ै कोनी रहूँ मैं, मेरा छप्पर है, गेर दे, उड़ै रह लूंगा, ठीक सै? और इस रांड ने रोया करदा, कच्चा करवा दे फर्श, कच्चा पड़काला करवा दे। मेरी माँ ने सारी उम्र काट दी लीप लीप के ना, तू तो नू सोच कदे गोबर की चौथी ना लगाणी पड़ ज्या। अच्छा, बूढ़ी होगी लिपदी लिपदी, तेरा कालजा में ठंडक ना पड़ी सै के इब ताईं। ना भाई, पड़काला पड़वा दे खामखा, नहीं तो तेरा बाबू चला जा इस दुनिया में तै। 10 दिन तो होए भी कोनी बाबा पड़काले में चढ़े ने, इब तू कह पड़वा दे। देख ले बेटी। हिसाब तो परसों करके आया हूँ। अरे मैं तो यमराज के चल्या गया था, मुस्का तो गोदिया में था सूं। किम्मे कोनी, ऊपर के बाबू तन्ने चणे गेर रखे थे, उन्ने खाण गया था तू, के लेण गया था बता? देखिए, हाँ, न्याड़ तोते की ढाल मुड़गी थी रे। ओहो। पी ले बाबू, हल्दी गेर रखी, न्याड़ भी ठीक हो जाएगी, कुल्ली भी ठीक हो जाएगी। कुल्ली डिग रही हो तो ठीक हो ने। फंडे भरण तै मतलब सै, ये भी इसने बाहर काढ दिए, इसका किम्मे ना हो रहा। भगवान करे, भगवान के न्याय हो ना, तू पड़े और तेरी न्याड़ नू ही मुड़े। मैं ना पड़ूं। हाँ। ठीक सै। काम भगवान तै और प्रार्थना कर लिया करो, और किम्मे अच्छा काम की सोच लिया करो। भूंडला काम की बहुत पहला सोचेंगे, माँ कै चोट लगेगी तो भी इसे घर ने सहनी पड़ेगी, और बाबू तेरे किम्मे हो गया तो भी इसे घर ने भुगतना पड़ेगा। अरे जिसके भीतर में लागे उसे ने बेरा हो सै। अरे इसका तो हाँ, मैं कहा करना कितनी देर का दाम गोड़ दे कोनी मेरी बात ने। ये दूध पी ले। दर्द की गोली लिया के दे दो, फिर एक हो रहा होगा जब। एक पड़ी सै उस खोखे में, दे दे, लिया के गिट लेगा। बेटी, एक गिलास और ले आ दी दूध का। ओहो। ले माँ। माँ। हाँ बेटी। क्यां की सोच में पड़ रही है? ए बेटी, बैठ जा, सोच में के। हाँ माँ, बता। बेटी, नू कहूँ थी, हाय सामण, मेरा भाई आ लिया करे सै, अर इब का तो सामण जाण न हो रहा सै, आया कोनी, बेरा ना के बात सै, मेरा तो कसूता मिलण न जी कर रहा सै। फिर माँ, वे कोनी आण पाए तो तू जा आ, बता बाट क्यां की देखे है? हाँ बेटी, बस नू सोचूं सूं, मैं चली जाऊंगी तो सारयां तै मिल आऊंगी, बतला आऊंगी। और के, तू नू कर, या चाय पी ले और मैं तेरा बैग पैक करूँ हूँ। हाँ बेटी, कर दे, मैं सवेरे जाके और सांझ ने आ जाऊंगी, तड़कै चली जाऊंगी मैं। काल किसने देख्या माँ, आज ए जा तू। ठीक। थारा बेटा ने कह दूँ मैं, आ जाएंगे, वे लिया जाएंगे। और एक दो दिन डट के आ जाइए बेशक तै। ठीक सै बेटी। बेटा, बात सुन, ले तन्ने पैसे दूंगा और एक तो बर्गर लिया तेरे खातर। हाँ। बढ़िया आला, ये पैसे ले जा, और एक मेरे खातर पिज्जा लिया। पिज्जा? हाँ, और सुणे बाजना, एक ठंडा लिया और पिज्जा लिया हो ना, पनीर वाला ले आइए। ठीक। ठीक सै, और नू करिए, 100 एक रुपया की फिंगर चिप्स भी ले आइए। ठीक। और वो धोली धोली गिरवा लिए बेटा उसमें। आंदा आंदा सै ना, थारे घर तै एक लासी का डोंगा और लिए बेटा भरा के ना। तावळा जाइए, तावळा आइए, दादा पोता काचे काट आइए। ठीक सै, जा बेटा। काचे काटण नै तो रहण दे बुढ़ापा में। तन्नै न्यू बेरा सै ना, कोथळी देणी सै छोरी की, अर आड़ै आके बैठ गया, सारा टोह आई। आड़ै सीळक सै। तो तन्नै तो सीळक भावै सै। वो पीसे दे ले। सूट भी लेणे सै, सामान भी लेणा सै, जेठी कोथळी सै, तन्नै ना बेरा हो तो। फेर मन्नै भी संभाल लिया कर आड़ै, ठीक सै? के संभाल लिया तेरा? खातर तो आगी साइड देनी सी। हैं? क्यों आया था मैं? ले। फिर के संभालूं तेरा? सारे दे दे ना, न्यू के। किमे तो दे दे थोड़े घणे। कोई बेचणी आ जा, किमे चीज चाज ले ले आड़ै। क्यों, बालक सै तू चीज लेण नै? यो कल सेब बेचा था, उसके 50 एक रुपये रह रहे, और तो मन्नै दे दिए थे। मरगी रांड खटाई भी ना। आड़ै पड़े पड़े और खावै के सै तू? कदे पिज्जे, कदे बर्गर, ये चालणा सै तेरे। क्यों बालकां नै बिगाड़ै सै? अरे न्यू सै, यो छोरा आ जा सै और चीज मंगवा ल्यूं सूं, खा ल्यां दोनों जणे, और तन्नै मैं सुहांदा कोन्या। हो रही सै मेरे सुहाण, बोल बाला, घर नै चाल, आड़ै चक्कर ना काटे जा दोपहरी का मैं। इब मन्नै चा ल्या दे, इब मन्नै रोटी ल्या दे। मैं कोन जाऊं घर नै, और तेरा काम हो गया ना, पैसे दे दिए, तू जा घर नै। हाँ, मन्नै घर नै खंदा दे, इब वो छोरा लेके आ जाएगा आड़ै। सारा देख लिया मन्नै, खड़ी खड़ी यही देखूं थी मैं, तू मंगावै के सै अर खावै के सै। अरे तू जा ना, क्यों माथा मारै सै? तो मैं ना आऊं पलोथणी लेके, भूखा मर जी चाहे। मन्नै सांझ तै भूखे कोन लागै। इब आ जा सै छोरा, देखी खावांगे आड़ै बैठ के ना, और कुर्सी और काढ के ल्याऊं, दो मेज ल्याऊं आड़ै। ले बरमा, एक सूट पहर जिए अर दो मन्नै घाल दिए बैग में। ए बेटी, तीन सूटां की के जरूरत सै? एक पहर जा रे, घाल दे रे। क्यों? और जाके नहा के ना, यो किंघोल के सुखा दूंगी, वो दूसरा पहर लूंगी। गर्मी का टेम सै माँ, अर दो अपणे घर नै आके लिए, उड़ै मत ना धोइए, उड़ै तो तू बस अपणी बाइल चारिया तो मिलिए। ठीक सै बेटी, मन्नै के करणा सै, इब जांगी, सांझी सी आ जांगी बेटी। ले, 12 बज रहे हैं माँ, भाजण की तावळ पहले लाग गई तेरे, आराम तै डट के फेर आ जाइए। ठीक सै बेटी, गई बुआई दो चार दिन डट आऊंगी, पर घर नै सुथरा ढाळ संभाल के राखिए। घर की चिंता ना करै माँ। क्या हो गया माँ? ये बैग पैक किसका कर दिया? कौन सा है? माँ जावै है। कित जा माँ? बेटा, तेरे मामा कै जाके आऊं सूं। माँ, मामा होरां नै उरै आणा चाहिए था, इब तू उड़ै जाएगी। कोई बात ना बेटा, तेरे मामा नै किमे काम हो गया होगा, मैं जा आऊंगी। भाण भाई का किसने बांट्या सै? माँ, उड़ै जाके तो इज्जत तुड़वाण आला ही काम है। तन्नै देख्या कोनी, भूल गई उन दिनां नै, ब्याह में गई थी, के इज्जत करी तेरी? बावळा बेटा, किसी बात करै सै, ब्याह में सारे इचल बिचल रहा करैं। तो माँ काम करण खातर बुलाई थी के तू? सारे सिंगरे हांडण लाग रे, अर तू उड़ै पागलां की ढाळ लाग री बर्तन धोण नै। बेटा, मैं तो बूढ़ी हो रही सूं, काम संभालण की, देखभाल करण की रह रही सूं, और मैं उड़ै सिंगर की के करूं थी? तो यही बात मैं कहूँ माँ, उननै भी सोचना चाहिए, काम करण की भी कोई उम्र होंदी होगी। ओहो, के हो रहा है आपके? अरे सही को। बेटी है, काम करती अच्छी लागेगी, बता, बैठी थोड़ी अच्छी लागेगी। तन्नै कोन बेरा, पाछली बार उड़ै गई, बीमार हो रही थी, दवाई ती दुआण जोगे कोनी, मैं खुद जाके ले आया हूँ। इब तो सही है ना माँ? बेटा, तै ना चाहंदा ना अक मैं ना जाऊं उड़ै, तो मैं टाल कर दूंगी। क्यों ना जावेगी माँ? तू जा, मैं कहण लाग रही। अरे आप किसी बात करो हो, माँ नै उड़ै जन्म लिया है, अरे याद आ रही है, बीमार होगी याद याद में, फेर? तेरे तै तो कोई बात कह दे है ना माँ, उसे नै सिर के ऊपर धर के नाचण लाग जा है। ना ही तो तू उरै दवाई दुआण देंदी, मैं तन्नै बेरा है माँ के दिक्कत हो रही है, उड़ै जाके ना के कौन संभालेगा? हाँ तो दवाई लिया जाओगी, जांदी हाणी लिया जियो दवाई, अर बिठा आइयो बस में, अर ठेठ छोड़ आओ तो और भी बड़ी बात सै। मैं कोन जाऊँ उड़ै। ठीक सै, तो बस में बैठा दियो, आगे लेण आ जाएंगे आप पे माँ। ठीक सै बेटी। अर तू राजी राजी दादा हूँ। अच्छा, लिया बेटा, झोला ठा लिया। चाल माँ, अर रोटी घाल दे, बिठा आऊं माँ नै। किमे ना माँ, इनकी बात ना सोचा। अर मैं इन्हें कहूँ भाई, माँ किमे उल्टे सुल्टे बोले ना, मेरे धोरै फोन कर दिए, मैं उसे टाइम आ जाऊँ तन्नै लेण खातर। अरे ठीक सै, कर दूंगी ना, मैं मोटर में बैठ के आ जाऊंगी बेटा। ना तू कोनी आवै भाई माँ। कर दिया के सब किमे पैक? वो तो हो गया पैक, जूस बनाऊं थी केले का। जूस जास नै रहण दे यार, एक तो इतना लंबा रास्ता है, मोटरसाइकिल पे जाणा है। तो रोटियां है तो आप नाटगे, तड़के पहले भूख कोन लगे है, तो किमे खा पी के तो चल्या जा, राह में तू नहीं खावे किमे। काम पे कोनी जाण लग रहा मैं, छोरी कै जा हूँ, वा भी किमे खुआ पियावेगी, भूखा ना भेजै। ठीक सै तो, ना किमे खांदे तो उड़ै जाके खा लियो। बैग तो पैक हो रहा है, माँ बाबू धोरै जा रही है एक बार पीसे लेण खातर, माँ आ जा है, फिर चले जियो। कमाल हो गए, मेरा गंज जिकरा कर देंदी, पीसे मैं ले ही नहीं रहा हूँ। तो वो तो बहाना था पीसे का तो, बाबू धोरै जाणा था माँ नै तो, बाबू उस दिन कपड़ काल में पड़्या है ना, घर नै कम्मे आवे है, बहाने सर गई है। एक बात बताऊं, पड़ोसियां कै आग लग रही है, जिस दिन का यो मकान बण्या है। टुकड़ी लाग गी, लोगां के बैठण जा कोनी आध्यां के तो, नू देखां हैं साळ्यां के इनका नाश कुआं सी होवै। अर यो बाबू उनकी बका मारे है, उन्हें की बोलड़ी बोलै यो, फर्श पड़वा द्यो, नू करवा द्यो, मेरी छाया नै उड़ै घलवा द्यो। नू कोनी देखदा, बुढ़ापा बारे तेरी जात बेरहन हो जाएगी। होए जागी, अर लोग आपां नै कोनी कहवेंगे, एक बुढ़ापे बारे बाबू न्यारा घेर दिया ठा कै नै, हैं? कोई बात कोनी, आ जाएगी बुद्धि, इतना बावळा भी ना है बाबू, नै लोगां की सिखा में आवैगा। अरे यार, और इस तरह दिखे आवैगा, परसों उड़ै घेरे में बैठे थे ना, वहीं हरदीप और बैठे थे सारे, मारै थे उड़ै मगड़, अर एक दूसरे नै गाळ दुफड़ावै कै, मैं इनके बीच में फंस गया ना, तो जूत बाजैगा, इसके बुढ़ापा में हाड टूट जाएंगे, इनका किम्मी कोनी बिगड़ै। तन्नै सफर तय करणा है, ये फालतू की बात इब ना सोचै, आए पाछै बात कर लेंगे इस बारे में, ठीक सै? फ्रेश माइंड तै जाओ, अर मैं बणा ए दूँ जूस, पीजिए गिलास एक। ये माँ तो सै कोनी उरै घर नै, उसके बिना जाऊं कुकर, इतणै बणा ले गिलास, उसकै आए पाछै तो डट्या नहीं जागा। ठीक सै, बैठो, अर जूते जाते पहर लो, इतणै मैं ल्याऊं बणा के। जूते के, मैं सोचूं सैंडल ही पहर जाऊं। सैंडल पहर जा फिर, गर्मी हो रही है। किसे नै सही कही है भाई, दिमाग खराब हो जाए है ना, तो सारे काम गलत होंदे चालैं आगे तै आगे। के हो गया? बस ना मिली माँ नै? अरे बस में तो बिठाया, डॉक्टर पै दवाई दुवाई थी माँ ती, अर या गोज में रहेगी। ले, कोई बात ना, तो माँ दवाई लगा के घणी सी राजी भी ना थी, झाड़्यां तै ही घणा ही फर्क पड़ गया। और ये झाड़्यां तै जूंद चालेगी और ज्यादा दिक्कत बढ़ेगी, इन्फेक्शन कोनी होगा, तो ज्यादा दवाई तो दे के आणी पड़ेगी मन्नै। इब गेले गेले आप जाओगे, माँ नै साथ ही ना ले जाते? कोई बात ना, मैं जा आऊंगा। बाकी एक बात बताऊं के, मन्नै तो इब देखी तू ध्यान तै, आज तो घणी ए सोहणी लागै है। रहण दो, माँ के जांदी आपकी यही बात रहवै है। रोटी घाल राखी है, जाके खा लो। अरे सही में कहूँ हूँ। हाँ तो ठीक सै। तो आजा फिर, तू भी खा लिए। ना, मन्नै कोना खाणी। धर दे इस बाल्टी। आजा। काम करना है मन्नै। कर राखे, आजा। बेरा नी नट तो उदन टाइट सारे करवाए थे, के जे। माए, करड़ा काम हो गया, दुफारा हो गया जमा। अरे भाई, तो उरै आके खड़्या हो गया। तन्नै बेरा सै नी, इस बैग में देखे कितना बोझ सै, कितने तो तीळ तागा सै। Our new करिए, के सै 5 किलो तो ले जाइए बाटण खातर घेवर, अर 5 किलो बेटा मावा आळा लेके जाइए। बड़ा कुणबा सै, देऊंगी तो न्यू तो कहेंगी, "सब बढ़िया घेवर ल्याया सै इसका भाई।" अर एक बात और सै, तीळ, अरे सुण तो ले बात है। फिर इस पर तो बैठ जाऊं, इतणै सीट ठंडी हो जाएगी। ओ तेरा भला ही हो, इतनी में तो किते नै बिजली पड़दी भाई। अर सुण, माँ ताईं भी बढ़िया आळी करके आइए, कदे ना उननै दिया हो 50-50 रुपये। 1000-1000 रुपये बांट आऊं। अर 500 तो दे के आवेगा घर का। अर एक बात और सै, तीळां की मन्नै कह दी थी, वो आप दे देगी। देख लिए माँ, मन्नै जितना ज्ञान सै ना, उतना मैं सारा सामान ले जाऊंगा। बाकी किमे कसर रहोगी तो पूछ लूंगा। भाई न्यू ना सोचिए, घेवर घेवर ले जाणा सै, बिस्कुट, केले, सेब, सारा सौदा लेके जाइए। माँ, मंगल ग्रह पै पैदा कोनी हो रहा मैं, इसे धरती का जीव हूँ। सारी चीजां ज्ञान सै मन्नै, के ले जाणा अर के नहीं। म्हारै भी कोथळी आवैं हैं, अर हम भी दे के आ रहे हैं। मन्नै लागै, मेरा भतीजा मेरी ए कोथळी ल्याण लाग रहा था। थोड़ी सी देर और डट जा तो घरां आ ए ले कोथळी लेके ना। चल ले, आ ए गई तो मिल फेट आऊंगी। अर बुआ भतीजा आ जावांगे घरां दोनों। मेरी भाभी नै तो देख, खोट बड़ा बैग भर राख्या सै, नरी मिठाई पावैगी। भाई, उलाहणा का काम नहीं होणा चाहिए, ठीक सै? कदे पाछै तै उलाहणे मिलैं फिर। कोनी मिलै। किसे उलाहणे? क्यां नै उलाहणा का काम होण द्यूं थी? मैं तो आपै आगी, अर आप ले जांगी अपणी कोथळी। बुआ। खुश रह बेटा। क्यों इतना दुखी होया? भाई, हो लिया के फिटफिटा? वा छोरी बाट देखदी होगी, जा क्यों ना? फिर माँ, बुआ आई है, बैग। हाँ तो ठीक सै फिर। इन्नै कर ले स्टार्ट। फोन पे फोन आण लाग रहे सैं। भाभी। जाऊं तो फिर। कोई जागा, वार करण लाग रहा, वा छोरी बाट देखदी होगी। ठीक सै बुआ। यो के होया भाभी कै? किमे ढंग तै बोली भी कोन्या। बाला घणी नहीं सोच्या करै सै। छोरी की कोथळी में बिरच रही है। चाल घर नै। देख ले, इब्बे काल कोथळी कोनी भेजी, अर इब्बे काल हाली ठा के तिगनन। बेशरम तो देखी थी, फिर इस लुगाई तै तो तळे तळे। ले ले आज। भाभी राम राम। ओ, राम राम बाला। के बात है ना, माँ कोनी दिखी के? माँ भी तो उड़ै खड़ी थी। दिखी तो थी ननद, फिर बेरा है ना, मेरे तो चित पर तै उतर गई बात। चल आ जा, बैठ जा। कोई बात ना। और सारे ठीक ठाक? हाँ, और सारे ठीक ठाक। बुआ। हाँ बेटी। राम राम बुआ। सिर सुखी हो। ए, राम राम तो खरी। डॉक्टर नै न्यू बता रखी है ना बेबे, झुकणा कोनी, बैठणा कोनी। खड़ी खड़ी भी कर सकै है राम राम तो। कोई बात ना माँ। ठीक सै बुआ तू? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी। तुम भी ठीक ठाक सो ना तुम? हाँ, दम राजी। ले तेरे ती पाणी लेके आऊँ मैं। अच्छा, भाभी न्यू लागै सै कि माँ उम्मीद सै के? हाँ, सै तो। जब लोगां की हाय तो बची रहेगी तो। लोगां की हाय? के कहण लाग रही सै तू? के कहण लाग रही सूं बाला? थमनै के बेरा कोनी? घर चिण्या था जिस तरह कुणबाळ्यां की कितनी हाय पड़ी थी। हाय, इन्नै तो तीन मंजिल कोठी चिण ली, सारे बड़े बड़े पुकारैं थे। किमे बात ना, भगवान राजी चाहिए, सब किमे ठीक ठाक हो जा सै। हाँ, बस यो है, और माणस तो काची छोड़ै कोनी अपणी आई में। भगवान नै इतनी उम्मीद कर दी ना, तो मेरा तो न्यू सोच ले, जापा पाण का जुगाड़ कर दिया। हाँ, ठीक सै, आ जाइए, वो दिन तो आण दे, जिब्बे तो आओगी। भगवान सब सुथरी ए करेगा। अर मैं तन्नै कहूँ सूं, चाहे पोता हो जियो, अर चाहे पोती भाभी तेरे, मैं तो खूब नाचूं माचूंगी अर कसूता सुथरी ढाळ बहू का जापा काढ दूंगी। ले बुआ, और के, तू ना नाचेगी तो कौन नाचेगा? हाँ। रीना, के कह रखी बेटी डॉक्टर नै? बेड रेस्ट दे रख्या सै, अर तू हांडै ये गिलासे ठाए हाथ में, मैं भी ले दियो ये तो। के हो गया माँ? पाणी लेण में तो किमे जोर कोनी पड़ा, चाय और चढ़ा दूँ मैं। ए, रहण दे, मैं आपे बणा दूंगी, आराम कर ले तू। कोई ना बेटी, या बणा देगी, तू कर ले आराम, डॉक्टर नै बता रखी सै तो। ठीक सै। और जाऊं सूं जिदे निरे रुपये लागैं सै। तो चढ़ा चढ़ा तो दूँ, आप संभाल ले। ए, मैं आपे चढ़ा लूंगी, मेरे हाथ दे रखे सैं राम नै। ठीक सै। अरे इसी के बताऊं रे। सो जिए जाके, रसोई में गर्मी सै, दिन फेर बड़गी हो नै। बाला, मुंह लाके पी ले रे। देखिए सारी टाइलां टप टप कर दी तन्नै तो। के हो गया भाभी, थोड़ा कपड़ा मार दिए। हमनै तो मारणा ही पड़ेगा, खिंडाणी है तो कोनी सोचे या बात। अक पाणी खिंडा दिया, इन्ना काम थोड़ा सा के और। कोई बात ना भाभी, पोछा मैं मार दूंगी। या बात भी ठीक कहो सो, मैं चा चढ़ा दूं सूं, थाम पोछा मार दो। ल्यो, मार दे। बुआ, यो के करण लाग रही तू? खड़ी हो। बेटी, पाणी पीऊँ थी ना, तो वो पाणी खिंड गया था। तो फिर क्या हो गया? खिंड भी जाया करे। अर मैं रही, माफ कर लूंगी, बैठ तू। आंते ही साथ। ए, बावली हो रही सै के? न्यू कह मैं कर लूंगी। तो माँ देखिए, पोछा मारण लाग रही थी बुआ। फिर के बात होगी तो? या किस घर की छोरी कोनी? तो माँ छोरी है तो तू काम करण खातर थोड़ी सै। कोई ना रीना बेटी, मैं कर दूंगी। वो चाल लिकड़ गी। कोई क्यों ना बुआ, तू बैठ, माफ कर दूंगी। बेटी। इतने भी न्यू परहेज ना बता रखे, बोझ भार के बता रखे हैं, बता, हैं? ले अर बता, कड़े खिंड रहा पाणी? छोड़ दे, किमे हो जाएगा ना, फिर हो जाएगा, तेरे भी पड़ जाएगी कालजे में ठंडक, तो ये नहीं होगी। माँ, के कहण लाग रही है तू? क्यों? पोछा तो तुम्हारा साफ नाट रहा सब, अब पोछा तो मारना ही कोनी बैठ के ना। तो मन्ने कितने कमरे में मार दिया इसा, एक जगह पाणी खिंडा था, वो तो बुआ ने मार दिया था। हाँ, मार दिया था बुआ ने, गधी की पूंछ, बुआ ने मार दिया था। बुआ ए मारे तो ये दिन देखणे पड़े यार के। न्यू क्यां तै बोलण लाग रही है? बैठ जा बुआ। हे बेटी, बैठणा तो के सै, पर न्यू बता, मेरा भाई कित जा रहा सै? भीतर हो ले। माँ। जा, जा। बाला, न्यू ना सोचिए, तन्ने कहूँ सूं, नकटी सै। अर पहला बालक सै, जे किमे ऊंच नीच होगी ना, तो क्यां में बड़ांगे फिर? बैठ जाओ। कोई बात ना, बता दे ना, कित ओड़ जा रहा सै? जा रहा सै। हूँ, ठीक ठाक तो सै ना? हाँ, ठीक सै, जमा दाऊँ, कोई दिक्कत कोनी। ले, मैं एक बार चा ल्या दूँ छाण के। छाण लिया। अब वो बळ बळ के लाल हो जाए, फिर तन्ने लाल तो ना अच्छी भी ना लागेगी। समझ में ना आंदी, किस बड़ तै बोले है, राजी बोले सै, अक या ताने मारे सै, पोछा खाट पे धर गी। लो। तभी पी ले भाभी। मैं तो कोनी पिया करती, छोड़ राखी सै मन्ने तो। अच्छा, मेरे भाई ठीक तो सै ना? हाय साला आ जाया करदा। फिर इब कल मन्ने चिंता सी होगी, जाने भाई का बेरा भी ले आऊंगी और सारे ने संभाल भी आऊंगी। क्यों ना आया? बाला, तन्ने न्यू बेरा सै, छोरी ब्याही थी, खर्चा कितना हो गया। अर छोरी ब्याह पीछे तो फिर भतीजी के कोथली जाया करे ना, बुआ की तो टाले होया करे फिर। तैं भी बाट देखो सै, बताई इतनी और बड़ी उम्र में भी। किसी बात करे सै, मैं कोथली की बाट ना देखदी, लेण देण की मन्ने किमे जरूरत ना सै। बस मिलण फेटण आई थी, our new है, भाई भावजा की तो बतलाणे न्यारी होया करे सै, बैठ के न बतलावांगे, अपनी बता जाएंगी, थारी बूझ लूंगी। बाला, क्यों बातां नै गोल गोल घुमाण लाग रही सै? मेरे की समझ में ना आंदी सै। न्यू कह दे नेक तिगनी खातर आई सूं। अरे भूल जा, अक भाई मेरी भी कोथली आओगी, दे ली घणे दिन। भाभी किसी बात करे सै, मैं को तिगनिया की भूखी न, भगवान ने सबके की मौज कर राखी सै। बस मन्ने कह तो दी, मिलण फेटण आई सूं, मेरा भाई कोनी आया, या तो मेरा न्यू हो गई थी कि मैं बात तो ना होगी सै। यो डोड फोन चाल रहे सै, वीडियो कॉल भी हो जा सै, फोन पे भी बतला सके सै, और सारी भाप भी काट सके सै, भाई ने भी देख ले रे, भाभी ने भी देख ले रे। फिर तो न्यू आई सै ना, एक तो बहू बांधेगी, एक भाभी बांधेगी, ले ये पूरा भाथड़ा बांध के ना। तो भाभी, तै कदे फोन करे तो कोनी, राजी की खुशी की किमे पूछे तो कोनी, मेरे पे फोन कोनी। तेरे तो करूं, अक छोरी तो बात करूं, इब किस किस तो न्यू करूं, न्यू तो बता दे मन्ने। बूझणी ए तो सै, अक बाला ठीक ठाक सै के, मेरा भी जी राजी हो जा। के फोन मिलाऊं, फोन मिला लूं, 2 घंटे तो ही कोन छोड़े तै। चूस के धर दे सै उसने जमा, सारे पीसे ना खत्म हो जा, इतना फंडा ना छोड़े। क्यों आदत लाचार सै तै? ऊपर नीचे मुंह ना करे। देख, मन्ने ज्ञान की बताई सै बात, और ना तेरे समझ में आओ तो मैं किमे कोन कह सकदी, के बेरा कै दिन की सूं। भाई, ये राज भतीजे थाणा, छोड़ो री बुआ आणा जाणा। माए। हाँ बेटी, एक ही हो गया। ठीक है, तन्ने सही कहावत कह दी, बुआ अर आणा जाणा छोड़ दे ना, बिना कही तो इतनी बेइज्जती ना होवे। अर मेरा बेटा ठीक कह था, मुकेश, माँ बिना बुलाए आदर ना होया करे। अर बस मैं भाई का मोह में बावली हो रही थी, अपनी जात पिटवा ली। सही कहा था मेरा बेटा, बिना बुलाए किसी का जाना नहीं चाहिए। अर मेरे बेटे की मान लेंदी ना, तो इतनी बेइज्जती क्यां ना होंदी। स्याणे माणस कहा करदे ना कि लाड प्यार तो माँ बाप का होया करे, पर बेटी का तो पीहर होया करे। अर पीहर भी भाई भावजा तो बण्या करे। कितनी सुणाई है, पाट आणा भी मुश्किल हो गया था। उनका बेटी होगी तो क्या हो गया, बेटी तो उस घर की माँ भी थी ना। आज तो न्यू सोच ली कि बेटी मैं सूं ए कोनी इस घर की, इसी पराई कर दी उनने। मैं के धन मांगण आई थी, कम तै कम दो बोल मीठे तो बोल पड़दी, मेरे धोरे बैठ के बतला तो लेंदी। हे भगवान, के तो जाके घर ना कहूंगी, अक उल्टे पाई आगी। बहू तो न्यू कहदी 2-4 दिन डट आइए माँ, आगे तो कदे भी कोनी आऊं। इब तो या गलती कर दी कि या बेइज्जती बर्दाश्त ना होगी। के बेरा कितने दिन तक दिमाग में घूमेंगी ये बात। छोरी नै तो गाम का कुत्ता भी दिख जाया करै ना, तो भी इतनी राजी हो जाया करै, अक यो कुत्ता तो म्हारा गाम का सै। पर बाला, अबे बेड पै क्यां तै बैठी सै? भाई, जाऊँ सूं अपणे घर नै। घर नै? कुएं आई थी? सवेरे आई थी भाई, अर जाऊँ सूं। हाय, मेरे तै मिली भी कोन्या यार, तैयारी कर ली उल्टी जाण की। किमे काम हो गया के? फोन फान आ गया कुणसे का? ना भाई, फेर तो बस न्यू हो गया अक पीहर खत्म हो गया। पीहर में तो बिना बुलाए आदर होंदा ए कोनी। अर मन्नै बहुत बड़ी गलती कर दी, तो मैं बिना बुलाए आगी भाई। ए बेबे। मन्नै नू ना बेरा था अक तेरे भी बेटी होगी। लेण देण नहीं, अर बुआ का आण जाण छूट जाया करै सै। बेबे, किसी बावली बात करै सै? ए बेबे और होगी थी, बेबे अपणी जगह पै सै, तू अपणी जगह पै सै। बता। ए भाई ठीक सै भाई, मेरी बेटी हुई, मन्नै ब्याह ध्याह दी, किमे बात कोन्या। फेर नू थोड़ी सै, बुआ और का आणा टाळा हो जाएगा। मेरी भाण नहीं सै तू? और नू कह सै भाई खत्म हो गया पीहर में, के मैं मर गया के, जीऊँ सूं मैं बे। ना भाई, नू ना बोलै। भगवान मेरी जिंदगी भी थारै लगावै, पर आज जो भाभी नै करी है ना, वा ठीक ना करी। के कह दी उसनै? ले तू झोला ल्या। ना भाई। मैं देखूंगा उस रांड नै, उसे की चाल लगी। हाँ? भाई, मन्नै जाण दे। क्यों जाण दे? तेरा घर कोन्या के, के कोन्या, तेरा प्लाट कोन्या अड़ै? हैं? आजा मेरे गेली। बे, वा है रहेगी नू तो। घर नै रोळा ना करिए भाई। ए, मैं किमे कोन्या कहूँ, तू आजा। कोई बात हुई कोई? क्यों माँ, के गलत कह दिया? ठीक ए तो कहण लाग रही हूँ। ए, मैं तन्नै क्यां नै कहूँ थी, मैं तो तेरी बुआ नै कहूँ थी। तो माँ, मन्नै भी तेरे तै कुछ ना कही, मैं भी तो ठीक ए बात कहण लाग रही हूँ। भगवान ना करै कल नै मेरै छोरी हो जा, छोरी नै ब्याह ध्याह के जब मैं घालूंगी, तो आगे तो छोरी तो आया करेगी मेरे धोरै, फेर नणंद का चक्कर कड़ै रहवैगा? नणंद का तो खत्म हो जाएगा, चाहे वो सीधे कोथली हैं, चाहे बात सूचक हैं, सारे ही बंद हो जाएंगे। अरे ना, नू क्यों तै बोलण लाग रही तू? क्यों, के गलत बोल दिया माँ? तू अपणी नणंद के बारे में इसा क्यूकर सोच सकै है? तो माँ, खुद की छोरी नै ब्याह ध्याह पाछै नणंद नणंद कुछ ना रहती, खत्म हो जाए इनका चक्कर चुक्कर। जुकर आज बुआ का होया, तन्नै उसने औकात दिखा के नै भेज तो दी वा घरां। अक अपणी छोरी का करूंगी, अक नणंदा का करूंगी, वा चीज मन्नै सीख ली तेरे तै। मैं भी इस चीज का ध्यान रखूंगी आगे तै। अक नणंद का दायरा कित्ती रखणा है अर कित्ती नहीं, है ना माँ? के हो गया? हाँ, ये बेरा पाट्या है। इस तरह बोलना, तेरा बोलना सिखाया है। वा भी इस घर की बेटी है। हाँ माँ, या चीज बताणा चाहूँ थी मैं, वा भी इस घर की बेटी है। के हो गया, बूढ़ी होगी तो? ठीक है बेटा, बूढ़ी हो जाए तो उसका हक अर पीहर ना छूटता। उतना ए हक हो है जितना मेरी जाम्योड़ी का हो है। पर तेरे जिसी भाभी छुटवा दे हैं माँ। जा तो नू कहण लाग जा हैं, माँ बाप के मरे पाछै पीहर तो छूटे जावै है। जब भाई भाभी भी माँ बाप की ढाल प्यार देवेंगे ना, तो उनका पीहर कदे लग भी कोनी छूटै। पर तेरे जिसे बोल, ये छुटवा दे माँ, के करें? ये मेरी भाभी भी कल नै मन्नै न्यू बोलेगी, मेरा के जी कर जाएगा पीहर में जाण का? बस बेटी, और शर्मिंदा मत कर। बेरा तेरी बुआ दिख गई होगी इतनी तो। ना माँ, इब्बे कित्ते कोनी गई होगी बुआ। क्यों? इब्बे तो बस का टाइम ए कोनी, अड्डे पे पाओगी। चाल माँ, इब्बे भी सुधार ले अपनी गलती। हाँ बेटी, चाल तावळी। चाल माँ, जा। हाँ जी बेटा, तावळी आ जा। पाला खा। शर्म आओ थोड़ी घणी। यो तन्नै के करया रे? मेरी बेबे घर तै काढ दी तन्नै। स्याणा, बहुत बड़ी गलती होगी। अर बाला, माफ कर दिए नणंद। ना भाभी, तू तो अपणी जगह ठीक सै, पर वा बात हो जा है ना, भाई है राज भतीजे थाणा, छोड़ो री बुआ आणा जाणा, ठीक सै, मेरी भतीजी का कर ले, वो ही बहुत सै। नणंद, मेरे तो समझ में भी ना आंदी, या तो आज रीना थी तो रीना नै बताई, ना तो कोनी समझ में आंदी। नणंद, तेरी भतीजी तो पहले तै सै, वा पाछै सै। सही कह बुआ, होगी माँ पै गलती, तू फिर भी बड्डी है, माफ कर दिए। कोई बात ना भाभी। अरे भाभी, तू ये बात भूलगी के? बेटी तो तू भी किसे की सै। हर एक बेटी अपणा पीहर आळा कान तै न्यू सोचा करै, उनका तो सीळी बाळ आवै। कैसे? राम राम माँ। राम राम। नमस्ते बेटा, नमस्ते। कोई ना। ठीक सै भाई। हाँ। बेटा, मैं आपन आ जांदी, तू आया। आ के जांदे माँ, डॉक्टर की दवाई दुवाई थी तेरे ताईं, या तो उड़े छोड़ आई थी। अच्छा। मखा आराम हो जाएगा। ठीक सै बेटा। चलो। हाँ, आ जाओ। किमे ना होया बेटा, आ जाओ। बैग ले खड़े हो, के बात माँ? अरे बेटा, चाह पींदी एक साथ, या तेरी मामी ने बोली, "चाल बाजार में ही चाल।" अरे या सूट दुआ के ल्याई सै। चलो ठीक है माँ, फिर गाल में क्या खड़े हो गए? हाँ, हाँ, चलो भीतर। चलो, आ जा बेटा। ले मन्ने दे दे कोई। चाय बना ले रीना, सुथरी की बेटा। हेलो जी, राम राम सबने। या एक छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटा सा मैसेज देने खातर कि रिश्ते नाते कदे भी पुराने नहीं होया करते। रिश्ते नाते दिल तै निभाए जाया करें हैं। और जो अपनी यंग जनरेशन है, जो या सोच रही है कि ये तो भाई बूढ़े हो लिए, ये अपने किस काम आओगे, क्योंकि आजकल मतलब के रिश्ते हो रहे हैं सारे। मेन बात है या। तो मेरे भाई, ये अपने तै पहले इस दुनिया में आए थे, इनने इस समाज की अपने तै ज़्यादा समझ है, तो इनने बस यूं ही मत समझो, इनकी कदर करो। और दूसरी मेरी बात, ये जो तीज त्योहार होया करें, ये उन खातर हो हैं जो अपने रिश्ते में दरार आ जाए हैं, छोटी मोटी तकरार आ जाए हैं, उन तकरारां ने, छोटी मोटी समस्या ने सुलझाण खातर यो अपना धोरै एक अच्छा मौका हो है। तो इस सुनहरा मौका ने गवाओ ना, इसका यूज करो और अपने रिश्ते नाता ने फिर तै जोड़ो, अगर छोटी मोटी तकरार आपके बीच में है तो। धन्यवाद। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा प्यार दें, चैनल को सब्सक्राइब कर दो। धन्यवाद।